अगर गाना पसंद आए तो सब्सक्राइब जरूर करें। जमालुद्दीन बाबू महाराज गंज। जौन माजा रानी में बा उहे माजा कानी में बा, जौन चिढ़ावा रानी में बा उहे चिढ़ावा कानी में बा। बुझलो म्यूजिक बाय आर्या शर्मा। मोबाइल नंबर 84 272 94 964। जौन माजा रानी में बा उहे माजा कानी में बा, जौन चिढ़ावा रानी में बा उहे चिढ़ावा कानी में बा। बुझलो मोबाइल नंबर 84 272 94 964। कृष्णा बेदर्दी प्रमोद बदलो पसंद के, छोड़ियो सपंज माजा लेल काला कंद के। हो सुनो तरो कृष्णा बेदर्दी भाई बदलो पसंद के, छोड़ियो सपंज माजा लेल काला कंद के। जौन माजा रानी में बा उहे माजा कानी में बा, जौन चिढ़ावा रानी में बा उहे चिढ़ावा कानी में बा। केतनो मनवा तनी सोइया ना राखे, तनिया सा सावर बानी यही से ना ताके। झूठे बलमुआ हमार, झूठे बलमुआ हमार पड़ल परेशानी में बा। जौन माजा रानी में बा उहे माजा कानी में बा, जौन चिढ़ा